गाना च नहीं आता, मैं का कर डालूंगा? तो बोल सर, का बोल? कभू काल के तो कोई आप मन ला बोले हे कि गाना गा दो, ऐसे की के, तो गा दो ना, का दिक्कत हे? कोई नहीं बोले ना, कोई नहीं बोले, अभी तक कोई नहीं बोले हे। चल सर। कान के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय मोर बैरी नैना, तोर बैरी नैना। नकड़ नकड़ डिंग। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे वो तोर संग। मया होगे रा। देख, कतना सुरीला। हाँ ना? मया होगे। मया हो। हाँ, हाँ, हाँ। लड़की मन के आवाज अच्छे ही रहथे ना, मैं पहली बता देता हूँ, है ना अम्मा? लड़की मन के आवाज अच्छे ही रहथे नहीं? हाँ। हमर मन के भले अच्छे नहीं रहे साला, लेकिन लड़की मन के ना, कैसनो रहे, कोई लड़की रहे, मतलब ओकर आवाज अच्छे ही रहथे। कोई भी गाना गाए, नहीं तो काठा गाना गा, देख लेते। लबारी मारत हस का? लबारी नहीं मारत हँव, सच्ची कहत हँव मैं, सिरतोन कहत हँव, ते बोल के देख ते। एक आधा गाना गा अच्छे से, छत्तीसगढ़ी गाना। कान के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय मोर बैरी नैना, तोर बैरी नैना। नकड़ नकड़ डिंग। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। देखा कतका सुंदर गाइस हे ना। अउ उही ल मैं गाहूँ त हम लड़का मन गाबो तो। लेकिन गान की। काने के बाली मा, होठे के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। अच्छा लगिस हे? नहीं लगिस। लड़की मन के सुरीला आवाज रथे, है ना अम्मा? अचार नहीं लगिस ना? गला खुश कर ले। अचार खाए ले होथे इसने? मैं नहीं जाना दादा। नहीं, लेकिन अच्छा लगथे का लड़की मन के आवाज। अउ वैसे भी अभी हमन जब भी शूट में जाथन ना, त रोज गाना वाना सुनात रथे, है ना? ता एकदम स्पेशल ट्रीटमेंट देथा ना जी। तो वही हिसाब से एला सिंगर घोषित कर देथन। हाँ, बिल्कुल सर, बिल्कुल। ओके, ओके, बहुत बेहतरीन आवाज है हमारे मैडम। अमलेश नागेश अभी बैठे रहिसे। जय जय शक्तिमान। दे भगाइस हे, ते भगाइस। मैं नहीं भगाऊंगा। कौन भगाइस हे गा? और रंगोली बनाए गए हैं। रंगोली बना। संगवारी हो, माफी चाहता हूँ, इसने मस्ती मजाक करत हवन। अभी होवत हे 10:30, 10:30 बजत हे अभी। वो हमन ह खाना खाए बर बैठे रहेन। खाना वाना तो पूरा कंप्लीट होके खा रहेन हमन ह। अउ हमन सोचेन कि थोड़ा से नान बूटी ब्लॉग बना देवा जाए, काबर कि मोरो थोड़ा थोड़ा आमदनी आना जाना हो जाना चाहिए। हो जाना चाहिए। अउ मोर जितना भी सब्सक्राइबर है, सब झन मन ह कहाते रहथे, कमेंट करत रहथे कि जल्दी ब्लॉग बनाया कर, ऐसे कहिके। तो मैं ह ओकरे सेती मैं ह आज मैं सोचे चल बना लेथंव, मैडम बैठे सामने में, काबर कि कभू मौका नहीं मिले ना। मैडम, मैडम झन मिल देता। नहीं गा, तब बोले अब हमर छत्तीसगढ़ के शूट काम तक चलथे, फिर नहीं, नहीं। हाँ, तो अभी हमर भैया घलो आ गए हैं, अमलेश नागेश सर। आइए सर, बैठिए ना सर, बैठिए। कैसी थी रंगोली? हरी भरी? हाँ, बैठिए। रंगोली मतलब? हम लोग ऑडियंस, जितने भी हमारे पब्लिक, हमारे परिवार हैं, सब ला हमन बताए हवन कि तैं रंगोली बनाए रंगोली बनाए बर गे हस। हाँ, तो सही कहा था भैया। सिर्फ उसका। बने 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 बना हस कि नहीं बना? ज्यादा पता है। बढ़िया बना हस ना? हाँ। मस्त बना हस। एकदम फुल टू डिजाइन। हाँ, समझ गया, रंगोली। ले ना। तोर बात ला मानही। ले ना, गा, कुछ गा दे। गाना गाते थे, सुना दे। नहीं आय मोला गाना गाए। अब हीरोइन हाथ का मैं ले बोलत हे सर, तो समझ सकते हो। कुछ भी गा दूंगा। गा ना जी। कतको मया ले बोलेगा, लेकिन गाना जो नहीं आया तो मैं का कर डालूंगा? तो बोल सर, का बोल? कभू काल के तो कोई आप मन ला बोले हे कि गाना गा दो, ऐसे की के, तो गा दो ना, का दिक्कत हे? कोई नहीं बोले ना, कोई नहीं बोले, अभी तक कोई नहीं बोले हे। चल सर। फेवरेट सॉन्ग का हरे भैया तोर? यही तो हरे। ये वाला हरे ना? गोंडी कथे गाए ला ना? नहीं, उड़िया गाना है। उड़िया गाना हरे। अब मैं नहीं जानंव, तय मन ज्यादा जानथो, तुम मन जानथो। मोला याद नहीं है, गाना सुनता था। कोनो मौका तो कोनो मौका से वैसे कि गाना चलथे एक ठन भैया के हमर उड़िया गाना। अरे कट what लगाए कर ना रे। लगा दी, लगा दी। ओती धरे लागही, तोला धरे लागही। कट, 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 कट। तो हमन अभी सूर्यनारायण के जाड़ के आनंद लेवत हाबन और लाइट के आवश्यकता जेल पड़थे, तेकर बर बारे हन। ले ना, ले। ऐसे, एकर बात में अबे एकरेच बर, एकरेच बर ना, एकरेच बर। अबे देख ना तो। ओए लगा। ये मम्मी घलो हवे और मजा आथे। मजा आथे। शूटिंग के बारे में बता। शूटिंग तो बढ़िया लगथे सर, मजा आथे, बहुत मजा आथे। मैं तो सुबह ले मैं कभू उठा नहीं, अब अभी शूटिंग में आए हमें डार्लिंग पैर झुकते नहीं 2 के, सुबह ले 5 बजे उठा देथे ये मोला, अउ नहा ऐसे कि कई चिल्लाही, कभू कभू तो नहाव घलो नहीं मैं ह। गोड़ई मुड़ई काला धोथव, भागथव, अउ जल्दी जल्दी करथे, बहुत ज्यादा चिल्लाथे वो। आज फाइट सीन करे हमर भैया, आज गोड़ हाथ पिरात हे, ऐसे कहाथे। कान के बाली में, होठे के लाली में, मन मोर रच गे ना। गुड नाइट। अब जाके चुपचाप सुतो, सुबह कन उठना है, जल्दी जाना है शूट में। खाना वाना खा रहे ना, अब हमन जाबो सुते बर। गुड नाइट, बाय बाय। अउ तुमन सुत जा संगवारी ले, सुबह कन उठाओ भाई। मोर तो 5 बजे है शाम के। शाम वाला है, हमारा सुबह वाला, तो तुमन पहले उठा लाओ, ठीक है? हाँ। हाँ, तो संगवारी सब जन अपन अपन रूम में चल दिस, हमू अपन रूम में आगे हवन। अउ हमन अब सुतबो, अउ तहु मन ह सुत, अउ रात कन कइसने ब्लॉग बनाए हे, ओकर लिए माफी चाहत हूँ। मया दया आशीर्वाद बनाए रहो संगवारी हो। आज फुल मस्ती करे के मूड में रहिस, ओकर वजह से मस्ती करे हमें। अमलेश भैया आके चुपचाप सुत गए हेबे, देख सकत हो अपन ह। अउ अमी भैया हेबे, एदे मस्त यहू बैठे हेबे खाली पीली। नहीं भैया, इसने ब्लॉग बनात रहे का मैं खाली पीली जाने, तो मैं कहता चल छोटे मोटे ब्लॉग बन जाए ऐसे ही, नहीं क्या? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन मोला देखत हव यो रुद्रा ब्लॉग चैनल मा। चैनल मा। समय होए 10 बज के 50 मिनट। जी। हाँ बे, आज 29। वाह, त नवा साल के आप मन ल एडवांस मा बधाई हो सर, बहुत बहुत शुभकामनाएं, है ना सर? आपको भी और आपके पूरे दर्शक भी और आपको, मोर जितना भी अरे अमलेश, अमलेश का बोलत हो? ओ, कुछ नहीं बोला। जाना, जाना भाई, वो का बोलत हो अमलेश? नहीं, वो कुछ नहीं बोले भाई। तो संगवारी हो, चल मैं जावत हूँ मैं, हाँ, लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करो और नवा साल के बहुत बहुत बधाई हो आप मन ल। अउ व्लॉग बनाबो नान बुटी, इसने इसने इलात बनाए हैं, अउ बनाबो नवा नवा, आप मन वीडियो में बने रहो तो देख पाहू यो रुद्रा ब्लॉग्स।